हाँ तो मूड़ी चूसा था बुझाला के मलिदे जाता है एकदम इनका बहुत ही कुछ वो लग रहेला इहे त बाटे जहाँ बियाह शादी बीतल कि वजह रोज रोज मिजाजे हरियर हो गए एकदम से यही से बाप रे बाप शादी बीत गई सब दुनिया गोइल हम जाइम दादा हम जाइम ना अभी रो हम काहे से कि फायदा ना बेजा रहला पर हो माई हमारा आइल बिया रे दादा माई खातरी रे मुड़िया चूस चूस माई चूस कहने के मुंह नहा ले चाय पी ले देख ना तोरा के मछरी का मुड़ी चूसा के त माई तोरा के खूब निक लागला ना देखु हे ना कहला कि महातारी हमर खइले पर चले ले आई वाला केतना निक बहुत निक लागेला माई हम तोरे देखा देखी खइले बानी खाई ना मछरी मुर्गा घर में बनी ना मछरी मुर्गा घर में बनी पहले गप दिन मुड़ी निकाली ना आ कोई ना के अपनी घर में ले जाके धो दे देखा तड़ी तोरा के माई रे आई ले लिए बियाहे में आ जंत्र ले जाके सब चल जाए हमर मां तारी जब ले मछरी ना खाई तब ले ना जाए अभी जाए ना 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 माई ना जी माई तू मछरी खातरी तो के चाय ना पिए के चाही ठीक ना तू खू औरी बोल का चाही का नाही अभी खा ले तो हे माई ले लेम तक माई रे हो हम ससुरा के अपने पटा लेना चल ली तोर ससुर के अरे तो ससुर ऐसा में हमरा के ताके ना पटा ले जल्दी कि कुल्हनी से बेसी हमरा के जनी ह जा मनी ह जा घर आवे तू जौन कहबी फोन करके ओनी से तेने ना हमरा पकड़ी ह जा तू दे का देता रु खाना दाना कार के तो हम ले जाके देतनी तब ना मोहब्बत इसको होई लड़ी ई त बात सही है रुक अभी खइले नहीं खा निकाल के देतनी आ मछली बाटे ठीक ना तो सगरे दी हां सगरे दे दे आ तनी कह दिए कि अपन हाथे निकाल के लिए बनी आ हाई खा लेबे के बाटे ठीक आ अपन नंबर बता दी माई मोबाइल नंबर हमारा के इकुल लेके कह के तू खाना दे बस तू तो यही गने पक्का है इकुल में अरे माई का खाती मैं मलिदा चूसा तभी तक कितना निकला था मैं तो बुझा रखा कुछ कह बहुत ना निक बाटे जाए दे कोनो बात ना खइले ना कुलची बरे पेटावे पुट बातार ना बाटे खइबी तबे ना चलबी माई हम तो सोची ना कि तू हमनी से बेसी जीव हमनी से बेसी ठीक ना तनी चाहवा पी ली हम माई तेरे संगवा हम तनी सु अपन देहिया बना ले जी दो खाना आहा ई का करतो हो ऐसन भौजी कहनी कि जीभिए जर गई ऐसन भौजाई कहनी बैठ के निहारी तारा के कैसे खाता रू यही से ना कोनो मीठा आवाज में ना मैंने खाता ये नु कर लोग अभी छोट बड़ी छोट नियर बतियाई तो हमारे माई कहत मैंने खा दू पवे बाबा हमारी मोहतरिया में का बाटे का खराब बाटे हमारे के माई समझ लो ना तब का माई ने की तो तू ही तो माई के शांति बोलत हूं ना कहते न कि चुप रही पूछी जी चली खाना खा ली ठीक ना ढेर ना बोलल जा मछली वाली रात के आई रे इनकर हां हम त जानी कि रतिया ना खोई त ये उबेरा ना खाई त अपनी मोहतरिया के दे देनी ह हां तो दलीदर घर में बैठा के का खाए आ ये दादा का कहतनी ये बुची जे मेरी मोहतरिया के दलीदर कहतनी ना भाव तो वो ना बोले नहीं तो हमारे नियर बता में सुख मिला ता नहीं तो मैंने खाता तू ही ना उड़ाए खाती आई बड़ू आ ये दादा ई का कहतनी ये बुची जी बाबूजी से बियाह होया मैं अब और तो ठीक रही मइयो हमारे यही जा रही हमारे यही जा रही तार बाबूजी पास जन त कही ह नहीं वो खरा जाई मांग ली नो कनिया से जाई हां तो तू तो दलीदर के खियाते रहो एक चटन ले ले घीच के मार दे कराना कि मारी एक चटन की पट दे मुंह में फेंक दे बतिए लेकिन कहीं ना कि जाके गांव जवर में कोई तो कहीं से कर बल्कि भोजे मारती जाती माई तू कहत रही ना हमारी ससुरा के राख लेबी ओकरी बात देखी हमरे मलकाव चली तू जीवन कहबी तो बुढ़वा करी हम आ ओकर बाद हमरे चली कुल जन के अंगुरी पर ना चाय पी लो आ बुढ़वा खातिर खाना काढ़तनी चल ठीक न जाते न काढ़ी न आ जल्दी तू चूस ठीक और बोल काल का खइबी चाहे दूसरा बेरी में का खइबी ना हम करे हम लाइन
तोरी देते तो खुदे अपन आप लाइन लाइन। ये तो बात सही है लेकिन चल दोपहर में सोचा था नहीं कि दोहाना मंगवाई 600 रुपया किलो बाद दोहाना ली मंगावा ना भूजल जी बुचिया तो का बस घर में मसाला में ना चल चल अब कुल है कुल सड़िए बिगाड़ ले कुल देख ले बिगाड़ ताटे देख चल तनी माई खाना निकालता नहीं बुढ़ऊ के ले जाके दिया कि ना क्या तो सड़िए बिगड़त तो कम से कम मानवा तो बनत ना खाता नहीं। इतना लोग के नहीं खे बुझात में आजकल इतना लोग के नहीं खे बुझात कि लगता कि जितने दिन पर दिन में बुढ़वा पोखर चला जाता है ना। कबे कहने के दूध लाई जी दूधवा लाई बैठा दी तो कैसे लगता कि माई के लेके घर में बैठल बा वैसे हमारा माई आके घर में बैठी हूँ तो बाप रे बाप लगता कि रोज महाभारत के झगड़ा लिखल बा घर में। ये नु कहला देखो बियाह शादी बीतला 10-15 दिन हो गए जाए के एज से नु पहले नाम नहीं खेले कि ना जी आज जाइम काल जाइम आज जाइम काल जाइम काल उनका चले देखनी कि अंडा बन कब मछली बन जाता थे आदमी का खर्चा नहीं के बिना खर्चा के का सब कुछ घर में बैठल बाटे तो बोल दनु तो बोलते भी सान छोट होकर बोलत ऐसा ना त बिला भौजी का जी तू कह दे उनका के जैसे जाए के क्या करा के भौजी के माई के और क्या करा के तो हम कैसे का करी जी बताई हम अपन बताओ हम रात के मछली खइले रही ना अपन धइले रही तो दे देले बाड़ी हम रखले बानी रखले बाड़ी वो तो दे देले भाई अपन माई के चूसा तई मुड़ा बैठ के ल जवन बाकी रहे नु अब वो खत्म हो गइल अब का करे इतना दीदी के नहीं खे बुझाते इतना नहीं खे बुझात कि कैसे का कर जरा अभी घर परिवार मतलब कोई ना खइले से केकरा कर रखल बा केकरा के नहीं है इतना नहीं खे बुझाते बुढ़बा का एकदम हमर दीदी आई बे के ना घूमते रहते ऊ खाते नहीं खे ऊ खाए पिए में ध्यान नहीं खे देता। हां तो जैसे खूने खानदान वाला सब चल आवत है वैसे ने अपना माने बुझाता नहीं के यहां के कजने का कर बुझा का करत रहेनी यार माई मर बोलते ऐसे नु लुटावत हो जा कुल के करा के कहता नहीं है बुची जीरा बताई हमने के इतना बुढ़बक भैया के लुटावत रहत या का करत रहत जा बुरबक भाई तबे नु ऐसे करत तड़ी उनु चनाक से सब निकलत नहीं रवा भी जानत रही कि सब चनाक से निकलत और ना तो बुढ़ को कहना कहते कि तार बाबू ले बियाह होई हमार मुंह ना देखली मोटा को अच्छा कहदा आके जिनु रानी बन के रहे के बाटे बियाह कैसे होई रानी बन के आके रही ह बेटिया त नवासला ही बिया एगो भतार के तू नवास आके जगे ये लूरे चाल बाटे हमर तो ई नहीं बुझे धात ना दिन बियाह हो गइल और अभी तक से जाए के नाम नहीं खिले। सुनी कटोरी लेके आई जल्दी हम सब्जी लुकवा दे कटोरी लेके आई तो सब्जी लुकवा दे सब नु सबको बुझाई आए जान तनी दोपहर में उहा के नहीं खाता आवत तनी काम पसता यही तरह भूखा के चल जाता नहीं आ दीदिया कहां गइलिया का जानी हो के लगता कि ए लइका फैका जुगुत हो गई नहीं या थू कर जुगुते अब बुझाते नहीं खे दुगो बाल बच्चा वाला हो गई नहीं वो नहीं के समझावत कि हां चल जाए जले वो नहीं के कतब हमारे कहे के पड़ी त के अब करी बताई हम बोलत देम तो कहम कि ई छोट हो के बोलत है घर में त के बोली अब घर में हम के आवत नहीं काम पर चली तनी हम कहत नहीं जाय द त नहीं इज्जत करते कि बड़ छोट उनका के गुनल जाई त नहीं इज्जत करतड़ी इज्जत ला कोई रही तब न बुझी कोई इज्जत करी के एही तरह कोई इज्जत कर दी बताई ना आवत न भैया त एबे फैसला कइए दी हलो तब फैसला रहबे करी अपन भैया से कहवा के हम कैसे कहि बताई रहबे आ एक सुबह देखत नहीं सुबह उठनी मंजनी धोनी भरनी जानी अब अपन माई के लेकर राजाई में सुतल बड़ी हम ना सुतिया बेला त तू मत कर तू सुत त निमाना से खाना हो जाई निमाना से खाना हो जाई खाना पीना निमाना से हो जाई देखते बानी इतना चावल बना देनी नु देखत रह देखी आधो घंटा ना लगे कुल खत्म हो जाई मेनू कहता नहीं हाड़ी लेके पेट लेके आ गइल बाड़ी उनका हाड़िए ना के भरत पूरे सिले चलिए गोबर पास दी फार्म त का करम बताई अब भूखे तक के कसम न गोबर पाते के पड़ी खाली एरी पास न त बनू आराम से बनावा कर धर छोट हो के हम सब करतनी बड़ होगा घर में लगता कनिया बन के रहेला जब कनिया बने के बाद कनिया लोग बन के घर में रहे हम जातनी बाहरवा करे निकल के वो तो नहीं कर सकल बतावा धीरे धीरे सब पुआ और चल गइल सन आ हम एगो कहनी हम ना जाई मु त हमरा घरे खिसिया जाई हन कि सब कोई कोना भंडार से मेरे खाता है तो सही बोलबे करेला भैया आउ से माई त कहत नहीं तो लिया जाई हम अब ना रह में कितना दिन तक दीज रही हो जाए दब तो बियाह शादी बीती गई सब पुआ और गइल सन आ हमरो अब चलिए जाए के चाहिए ऐसे के दु कितना दिन तक हम रहब आ निमन से बीतल नु बियाह शादी जाए लगब मम्मी जी के यहां फोन बाटे कौन की बतावा छोड़ के पतोहिया चल गइल बिया अपन लइकिया रही तना ना छोड़ के जाइए त आ पतोहिया छोड़ के चल गइल बिया
हमरा गइलाई में भलाई भैया आवत त कहत के भैया का करते जाओ कर आइला हैं भैया है ने आवत करे बुची कोनी भैया अब त निके निके मौज बीत गइल त हमरो बर विदाई कर देता जा मन तार आता ना तो हो जड़वा में जाके जेबो जे मुआ दियसन काम करावत जान ए भैया अपन घरवा छोड़ के बतावा कहां भागी तू ही बतावा भागे जोग बा कनियो एगो बहाना बट एगो बहाना बा कब ताई बन त न रहे दो हमरा के 2-4 दिन खिसिया तनी त खाए पानी बनावे में लेट हो जाता माई बढ़िया से नहीं के बना पावत बुढ़ाइल माई अब माई जीवन भर ये कर तू लोग के काहे के उतर ले बिया ना भैया अपन घरवा ठीक बाटे ज्यादा का करे के बा दू आदमी बनावे के बा खियावे के बा रुका करे के बाटे हां उ त बात नहीं तो बोल विदाई कर दे भैया हम बोलाओ पाहुन के खूब हो आयो 2-4 दिन रही तब वीडियो कर दे अब आके पहुंचा गेलन अब तू लोग के फर्ज बा तू लोग जब पहुंचावे न तो हल्लुक न हो जाइम हो कोई के कर भैया अपन एखन से पूछत अपना मन के आवत अरे हम ही पहुंचाएम चल मइतन तनी हो 2-4 दिन रह जइतन भागल गोइलन कहतन काम बा अच्छा त उन करे के तू फोन करके पूछला हम पूछम त ना ठीक लगी भैया हम पूछम त ना ठीक लगी तू पूछला के पाहुना आई हम फोन करता नहीं हर वैसे पूछला के पाहुना आई बतायावा तब त और पिनिक के ना तो सही है हन जमात पाउन होई तरी आवेलन इज्जत देबू तब न हन कोई न कहनी न भैया तू को भौजी ठीक बाड़ी बिया न भौजी त ठीक बाड़ी हां भौजी बाड़ी अरे खोजले रह जा हमनियो के जाथे बाड़ू हां ठीक बाड़ी भैया मैं काटे बराबर जोग नहीं खितनी को बढ़िया भाई भौजी यही से अभी तो जानता हूँ अभी भाग फुआ कहते हैं अभी हम तोरा के एगो लड़की और दिए बढ़िया हम कहे ना ढेर दौगबू धूपबू एने ओने जेबू ढेर संग देखबू ठगा जीबू औरी अब एके जगह पसंद आ गइली त का दौरे के बा का ढूके के बाटे कौन काम बा दौड़ला धुपला के हो एगो रहला कि ना पसंद आदमी आवेला त ना आवेला पसंद आइए गइली भौजाई इतना सुगर मिलले बड़े तो अब का चाहिए भैया अब ये तनी रहनिया उनकर बढ़िया रहो एतने भर चाहिए अब बेसी के काम नहीं थे तो उ तोरा सड़िया मिलल वही पछ मान जीबे कि और किने के पर दोसर जी अब तू लोग देख ल जा हम तो रिगिर भाई ना का कर सोचता त को एगो बैले बड़े का भइलो का सोचता नहीं जा रहा मतलब ये तो घर में ऐसा ही चली लो का हो गइल के चलता बड़की दीदी ये पहले बताई शादी बेटला कब दिन हो गई बड़की दीदी अपन माई के बोला के जी रखत पियावत नहीं अब बुची जी के हम मछली रख ले रही हम मछली ना खइ रात के तो रख दे रही एगो मूड़ा अपन माई के ताड़ा के मूड़ा दे के खिया देली रउए बताई तो मछरिया खी गई हां और हमारे लोट लोट के बेचारी रोवत तारी कैसे हम का बताओ लड़की खातिर रख रही कौन आदत हम कर ई कुल कौन लोग आदत सीखत है जे हमरा त इहे नहीं के बुझाता आउ आइल बाड़ी बूढ़ पुरानिया बाचा बनल बाड़ी 6 महीना में बनल बाड़ी क्या जाने ना तो कहता नु कि के का बुची जी से कि तोर बाप से नु हम शादी के जिगे रहम अब सुना में पता ही हां और मजाक में कहत हो गेल बात मुद्दा ते जे सब सही बिया भैया देखो तू अपन मुद्दा के बंद कर है ने सुनना सुधा आ कहनी है कि चुपचाप से उनका माई के भेजा जो कौन काम बरा ला के बीतल न अब म चीज ना तो देख ले बुची जी रहुआ बनी और भयो बनी ठीक बा सब कोई घर दुआर में बैठे फैसला हो जाई कि वहां का रहन की का कर फैसला इहे कर फैसला एकरा के जानते जानू करे हम सुने ली कि हम फैसला कर ना बिना तोरा के होखी ना कि ये करी फैसला मतलब सुने ली जो देखता ही कौन आदत रे बोलो नु तब सुधर के घर बिगड़ा ताटे तू बिगड़ावत तारू घर के बनावत तारू आज बड़ बढ़िया ले खाला पियला जौन मिलता रहेला त सहकी उ बड़ हो के हिस्सा करतन तब हमरो मनवा सहकी तब हम करी नु छोटो के अपन माई बाबू के बोलाई नु जवान मन करे कर बोलैला खातिर बड़ू खराब हो त मु गइल अपन मन के दुनु जना बाऊ जा अपन मन के अपन हित ना त बोलावा जा ये बोलावा जा मेन मुद्दा जा तनी ओ 6 महीना वाले हम बतिया बतानी कि लइका के ते काहे हम बतिया बतानी डेराई है मत जैसे बोलिए वैसे बोलिए ई कौन आदत रे ओ का डराई मने को पर्दा खेले बनी का डराई देखो तो मतलब यही तरह घर दुआर में होता नु यही तर तो 10 साल हो गई तो का करी हम बताई ना अब वो तरी करे के बा तो जाई करी काहे ना काहे के चुपचाप घर में चुपचाप बनी तो वही ना देखा तो 20 दिन हो गइला का जगह हिड़ल बाड़ी नहीं का बुझा बताई ना बुझाई तो जे रहती अपना मन को बुझाई तो अपना मने बुझाई तो हां तो देखते बन कि कद ना घर दुआर चलता कैसे का होता हम छोड़े देले बनी लेवा खाना तू कर जाओ ना खाली नहीं के खाओ पियो ऐसे करो भगवान के भजन का अरे अरे उठा तनी कि ना जी हाय हाय अथी न हट जी का पियो वाला चीज पर मारा धत तनी पीछा वाला अपन तो का हो गई बुसी
एथी वाला चीज हटे कैसन चीज पर अथी बैठ जाता नी खाई खाई पेट राउर नहीं है भरत होई जी ना ली पीड़ा बैठी बैठी आ खाई अच्छा बारू बुची हम ख्याल रखत और चल जेबू तो बड़ा बुझाई जान लो आ कहनी ह मने अब हितई गनई में आइल बानी बीत गइल तरवा अपन घर द्वार के राह धरी के भुला गेल बनी रहिया बतावे के पड़ी अब बेटी के यहाँ अपना बानी बेटी के यहाँ बानी तो बेटी दामाद के घरे क दिन रहल जाला आ धई वाला मुड़ा बताई ओकरा लइका खातिर औरा 6 महीना बन के चाब गइनी ह बुचिया हमारा दोस्त हम खोइना न मने रतिया यार बुचिया जौन कहन तौने रह करवा अपन मन नहीं के अपन स्वाभिमान नहीं खे हैं बे महाराज राउर 1 मिनट मुंह बंद होता बुझाता कि एकदम डलले जाता नहीं चक्की के आटा लेखा एकदम बुझाता कि एकदम चल रहल बिया चक्की बंद ना होई आदत बाबू जी खाता पीता घर कहीं जा देहिए देख के बुझाता कि रवा खाता पीता घर के हनी बुझाता देहिए देख के अब तारे सब कुछ रहता हुए देखत त टिटिरी नियर भइल बारू तरावरा लेखा मारा दिनो भर थी नहीं केनु करे के मुंह में नहीं खाना डालत रहे के बा दोसरो घरे जाके दामादो बेटी अब आप घरे ससुर आते न भलू अपना घरे जाके बात पानी बोल के चुपचाप से अपन बोरिया बिस्तर उठाइए जाइए जेले अब इधर हो गइल काम राउर जो रहे ऐसे भी बोलावल थोड़ी रहे राउरा करवा त अपना मन से आईनी नेवता लेके रानी नेवता लेके तो नेवता ने बेटा वाले भेजवा देवेला बेटा हमारा कमाऊं सना है जने तो चला खतिया तुल ले जा लिया खति कोनी के छोड़ दे तले जाके रोड पर छोड़ दे ये दादा एक छिपा अभी मुड़ा चुसल हुनु अभी चूरो लेके बैठ गेलु कल दोनों जने मेरे एतो भेल बारू जा चिया के बात नहीं एनियो ने के चावल ला दैया भइल बा घरे त जुरा त घर ना होई कहां ले आती रे घरे कहां रही ना यहाँ के देखी बुरा मत मानम बुरा माने वाला में कोनो बात नहीं खे ना कुल कह जा बुरा माने वाली बातें नहीं खे का जाने पेट की झरसाई ह भरसा हरे बच्चियो पेट ना हरे कोने के अथी करी भरसाई है दाना भुजे बू बोला लड़की हो जा लड़की नहीं रह जाए ये जब हमारे लड़के के सास मत बना जा कि फलाना बतू ही कि फलाना बतू हने लो हो जा का है वो अपन बाबू के मेहरे रही का कि हमनी के कहो हम रहते हैं सावन के ऊपर चुप रही मेरा भौजाई ना झगड़ा लग जाए तारा वो उठी जुस जाई जानी अभी हम जाए रख अपन झोरा झकड़ी उठावा भौजी। जैसे चल निकल अभी दूसरा दिन रह में जा हम भौजी अब का करब और तो कत जाई ये देलु अब बिया बिया के दिन त हम पहले जे आके रहल बेटे बाबू तो का हमारा भैया बे पापा भैया बापा अपने बाबूजी के रख दे ना कहते भाई कि बियाह करब बुढ़ा हमार बापवा तो थूक दी तब रह जा भैया पर दोनों जना लड़कियों तू सबत बन के तब का करे के देखा कहत तो कॉल आज के दोबारा बात बोल देनु तो हमारा से बुरा के वो खबर ना करी पहले बता देता नहीं हां तो ये जरा के नहीं हाँ, तू निकल हां अपना बेटी दामाद के हेल बनी बेटी दबात के नहीं बनी तो डी बन करा बुझे काहे जा देखिए हमें जो घर के एक बेटी आनी हमारे का उजरवा पजरवा इतना था ना अच्छा उजर जाई। बुचिया हाँ। बुचियो पूछिए बुझा त लील जइहन हमनी के बुचिया रे अब हम बतानी अब के हम हमारा के खेल कर उजर देखत नहीं हम हूं का जाने कहां घुरावा बाटे थोड़े के नहीं कसू में करके ये निकाल दे दी बच्चे ने कर हाथा शरम भैया बा लाज बा शरम दिया रे बच्चियों अरे कोनी खिला जात ना बहुत दिया खा एक और 1 मिनट मुंह छेना खाते बुढ़िया के लाद धरे लावे लेकिन तबो ना माना जान तो मैं चुरवा के धनिया भौजी के घर में छोटकी के ऐसे तो छेना लेखा हो गई ठीक है कहता रे छेना लेखा बेंग लेखा पसर जा ई बात तो एक नंबर के कहले ई अभी मैंने का बात या अभी बोले कर मुंह तो ना बोले करे मारबो थाप से जल्दी सरा मैंने बात ओकरा मुंह पर निकलते नहीं खे का मैं बात जो कर उनकरे से कहि भाई घर में चल चल दर से कहि जाए जाना के बड़ी माता दी ये रहला में बल कोनो फायदा नहीं के खाए के कभी ना लेकिन बेइज्जती बहुत बढ़िया रे गइला में कहां न तड़ी हमार पैसा लेके हमारी छे करोड़ ले रही हमार पैसा एती ननद बड़ी 1.5 बीता का अब बात बोला तो से बुझाता कि पुरानी मैंने ना बोले ले अरे माई नो तो तू कुल बात सुन के मत टेंशन ले चल न जो माई अरे हमार माई अपन बेटियों को बात न मन भी हम बात मानियो तो ना बेइज्जती कर दे से चिल्ला तो नहीं बुचियो बुचियो
रे ये माई सुनता नहीं के बुचिया की बुचिया का गान सुना चाहे मुंह सुना ना रनिया यही से चल छोड़ मैं दे दे और डेढ़ बीती भी है ना ओकरा के कोई तनी कम बोलते झोटा उठा के पेरिया देम जल्दी कि नहीं के करा के डेढ़ बीती कहत नहीं के करा के बताई ना तनी के नंदी के कहत नहीं ओ छोटा के अबे होई ना का बोल तड़ू हो ताल से का बोल तड़ू छाटल छिनार हो कि देख लिया सले के उड़ारी अरे वो गला से ज्यादा तो रहुगा बनी हम छिनार बनी रे हम छिनार बनी हम मातारी के छिनार खाली रे का है ना खाली तो कह देनी कैसे कह देनी ऐसे तुम्हारे मातारी के बोल हो कैसे ऊ कैसे कल कल पूरा में लेके जाए करे कि भुला जिमनु के हमर बड़ गोतनी के माई है सो खाइला है देखा जान कदम जी हां खाइला खा डाला तू उतर जा अच्छा ई पहले बियाह भी तक कितना दिन तो माई तो ससुर से हमारी काम बना तो हमारे ससुर से काम बना वो है नहीं खान वो आदत तो हमको बोलिए ना निकले बोलिए ना निकले दिन का रहेला रह तू रह तनी जा हमनी के घर में ठीक है बा के हमारी माता से अब हम के ससुर से निकलवा दी तनी के ससुर से मुट्ठी में बना मुट्ठी में हां और माई निकलवा तू निकलवा के देख ला हमनी के निकल जाते जता माई हट न जो घर में जो घर में जो ए हमारी माता के हाथ में जनता ने हट रे हट हम अकेले देख दी हम अकेले देख दी छिनार मनात ने छिनार है रो के देख ना बियाह सब खेला नहीं हो जानती है ठीक कहानी का सत भतारी बाबा से छोटी बहनी रे छोटी बहनी है तब नंदे के मार छोटी बहनी रे कुआरे में लुका छिपी खेलता है हमारे एक बिता के बहिने लेके पूरा में ढुकती है कुआरे में न लेके गिरो कुआरे में ये कुछ नहीं खबर से माता के कोनी दोनों गड़िन के का चादर सब बैग उतारी या तू देख ले बैग उतार दे तो सब छोटा धागा पटक दे हम नहीं देख ले पटेका आई बोलता रे यहां तक ले इनका बता रे आई है यहां तक ले चुप रह पौधारी कुल भाई तू ही सीता हां कोनो अंगूर उठा के दिखा दे हमरा के कोनो अंगूर उठा के दिखा दे हमरा के ले बुची आई ना ये बोले के लू रे भी आइल बड़ी टका अपन लड़की मानी ना लड़की मानी हमरा के एक से उतर है ना बड़ू हमरा पहले से देख ली लूरा लक्षण पहले से उतरल बड़ू पहले से उतरल बड़ू ई बता मारी आके तू मारा भी पहले बता केहू ना मारी अयो जा तड़ू जा दे पूजा कर नहीं एक आ और पुआरा में लेके ढुकत रहू तो ऐसे खुशी के बात है बोले के रागवा दूर रही सुन माई हाई जंटी पूजा करने आके जा इनके कारे हमारी सासू से कह के बिगड़ देवा ई तो बात है बाबूजी के दादा मेरा रखनी नहीं मेरा रोई उनको मारा के बार माता रे मेरा रुपया कुत्ती अच्छा अच्छा मुझे भी खींच दे कुत्ती का करू कुत्ती बाबू कुत्ती रे कोबी रे कुत्ती रे धक्का मुझे दबके कुत्ती का भी करे अरे मां ऐसे लगी जा मां ने फाड़ कर हवा के अबे बोला के लेके आवत अभी हां हमारे के मिल के मारली कुत्ती रंडी के तू ही खाए वाली बड़ू तार मुड़ी झुकाई पे हुंदा के लिए लेके उड़ारल की ना उड़ारल ते ई कहिया जा हमारी मां तारी के हमर मां तारी ना लोग बोझा भइल बिया अब बोल जा चुप ना रहो रे ना दे है तू ना दे पूजा पूजा करी रे आ नहीं हरे का भात रखनी पूजा करी रे सवतिया कुत्ती बना तू बना सरे कुकुर कुत्ती बना से तनी का कुकुर कुत्ती रे तनी का कुकुर कुत्ती हो कसा त मरले ना त पता के बुढ़िया तनी लोग का मौगतिया ओ हमारी माता अब जिद की मारे अपनी ससुर से अपनी माई का बियाह करवाई हमने के करे तो हमने के नेटी चिपी खोलबा कि ना खोलबा तू बोल वाला सारा खोलबा कि नहीं नन की मांगी पर का बार उखाड़ दे खेला मारियन का कुछ ना बोला भी चल तो भागल बुढ़िया चल